अल्लाह जे नाले सां शुरू जेको बेहद मेहरबान निहायत रहम करण वारो आहे। अलिफ लाम मीम ही हिकु अहिड़ो किताब आहे जंहिंमें को बि शक न आहे, जंहिंमें मुत्तक़ीन लाइ यानी अल्लाह डिॼंदड़ खौफ़ रखंदड़ परहेज़गारनि फर्माबरदारनि खुदा तरसनि ऐं गुनाहनि खां बचंदड़ लाइ हिदायत आहे, जेके ग़ैब अणॾिठी ते ईमान आणीनि था ऐं निमाज़ क़ाइम कनि था, ऐं जेके रिज़्क़ खेनि ॾिनो अथऊं उन मां फ़र्ज़ ज़कात नफ़ली ख़ैरात ऐं सदक़ात तौरु ख़र्च कनि था, ऐं उहे उन ते ईमान आणीनि था जेके ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो ते नाज़िल कयो आहे यानी क़ुरान ते, ऐं जेके तोखां अॻु नाज़िल कयो वियो आहे यानी अल्लाह जे ॿिनि अॻु में नाज़िल कयल किताबनि ते ऐं आख़िरत जे पिणु पुख़्तो यकीन रखनि था। उहे ई पंहिंजे रब तरफ़ां सिधी राह हिदायत ते आहिनि ऐं उहे ई कामयाब थियण वारा ऐं मुराद माणण वारा आहिनि। बेशक जिन दीन हक़ खे सम्झण जे बावजूद कब्र ज़िद हसद नफ़ाक़ जे करे इनकार कयो तिन लाइ तुंहिंजो डिॼाइण या न डिॼाइण या ख़बरदार करण हिकु जहिड़ो आहे। उहे हरगिज़ ईमान न आणींदा। अल्लाह उन्हनि जी दिलनि ऐं कननि ते मुहर हणी छॾी आहे ऐं संदसि अखियुनि ते पर्दो पियल आहे ऐं उन्हनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे, छाकाणि त उहे न हक़ जी ॻाल्हि था सम्झनि न सची ॻाल्हि खे ध्यान सां था ॿुधनि ऐं न हक़ जी राह ॾिसण जी कोशिश था कनि।